पूजन विधि केर बरस सी, सामान्य काल केर 17वां एतवार, जुलाई महीना केर 27 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस केर लिखल अध्याय 11 वचन संख्या 1 से 13। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। एक दिन यीशु कोनो ठाव में विनती करत रहाई। विनती सिरल से ओकर एक जन चेला के कहलाक, हे प्रभु, हमरे के विनती करे के सिखाऊ, जैसन जोहन हो अपन चेला मन के सिखाई रहे। यीशु उमन के कहलाई, ई नियर तोहरे विनती करबा, हे आबा, तोर नाम पवित्र मानल जाओ, तोर राज आवोक, हमार रोज दिन के खाना रोज हमरे के दे, हमार पाप माफ कर, कारण कि हमरे हो अपन सब गुनाहदार मन के माफ करिल, और हमरे के परीक्षा में ना गिराओ। फिर से यीशु वुमन के कहला, मान लेबा कि तोहर में से क्यों अधरहित खन अपन कोनवे मित्र टिन जाय के कही, मित्र मोके 3 रोटी पैंचा दे, कारण कि मोर एक जन मित्र डहर चलते मोर ठिन आई पहुँचे और ओके खियाक लगिन मोर ठिन कोनो ना खे। और वो भीतर से जवाब देवी, मोके दिक ना कर, अब तो दूरा ढपाई चुई के मोर छुआ पुता और मोय हमरे सब डिसना में आई, मोय उठ के तोके देवे के नहीं पारन। मोय तोहरे के कहा थो, वो मित्र गुने भले हैं, उठ के उके कोनो नहीं देवी, मगर ओकर जिद गुने वो उठी और ओकर घटी के पूरा करी। से लगिन मोय तोहरे के कहा थो, मांगा और तोहरे के देवल जाई, खोजा और तोहरे के भेटाई, ठोक ठोकावा और तोहर लगिन खोलल जाई, कारण कि जे मांगेल से के देवल जायल, जे खोजेल से के भेटायल, और जे ठोक ठोकायल से कर लगिन खोलल जायल। अगर तोर बेटा तोर से रोटी मांगेल होले तोहर में से के हर ईसन है जे उके पखना देवी, चाहे मछली मांगेल होले मछली के बदली उके सांप देवी, चाहे अंडा मांगेल होले उके बिच्छी देवी। खराब होई के हो अगर तोहरे मन अपन छुआ पुता मन के सहजे बेस चीज देवाल, तो तोहर स्वर्गीय आबा मंगैया मन के कहाँ लगिन पवित्र आत्मा नी देवी। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ केर संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है कि क्रिस्तीय विनती प्रार्थना के मुख्य विषय है कि ईश्वर के राज के आगमन लगेन आबा ईश्वर ठिन अर्जी करे और उकर ऊपरे आसरा भरोसा कर के अपन रोज दिन के शुभ दरकारी मान के उखर सामने रखे। छोटका रूप में कहो बोले मुख्य विषय ये है कि क्रिस्तीय प्रार्थना के मुख्य विषय और अर्जी विनती के मतलब। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में यीशु हमरे के सिखाइन की निरंतर विनती प्रार्थना करे द्वारा ईश्वर संगे जियत संबंध जारी रखे और ओकर ऊपरे आसरा भरोसा करके सब चीज के मांगे एक विश्वासी आदमी के मुख्य लक्षण है के। आज के सुसमाचार पाठ अनुसार जेखन चेला मन में से एक जन येसुठिन विनती सिखाए के अर्ज करलक, से कान येसु वो मन के हे पिता हमारे विनती के सिखालाएं। जाओ भी हमरे ही विनती के सब खन दोहराइल और दोहराए चाहिए भी होले हो। येसु ये के खाली बेर बेर दोहराए मतलब से नहीं सिखालाएं, ये के सब क्रिस्तीय प्रार्थना के एक नमूना बने के लगिन सिखालाएं। ये नमूना के आधार में बाकी सब विनती मान के कार्य चाहिए। येसु के सिखाल विनती मुताबिक प्रार्थना के पहला विषय है कि ईश्वर के बड़ाई करे और ओकर राज के आगमन लगिन विनती करे, ओकर पाछे हमार रोज दिन के दरकारी मन लगिन अर्जी करे। इकर माने हमार प्रार्थना ईश्वर के महिमा बढ़ से शुरू होए चाहिए और हमार दरकारी चीज बढ़ से नहीं। मगर हमरे ई नमूना के पालन नहीं करके विनती के अनेक बेर सीधा सीधा हमार दरकारी से शुरू करिल और कहिल, हे प्रभु, मोके ई चीज के देऊ, वो चीज के देऊ। इकर से मालूम पड़ेल कि हमरे विनती प्रार्थना में हो कितना स्वार्थी होविल। यीशु सिखाला कि प्रार्थना करे बेरा सबसे पहले ईश्वर के एकदम दुलार प्यार से अब्बा पिता कही के हकायक चाहिए, कारण कि वो हमरे के बेसीमा प्यार करें। ओकर पाछे ओकर नाम के बड़ाई करे चाहिए। हमार स्वार्थ के राइज लगिन पहला ठाव नहीं दे के ईश्वर के प्रेम और शांति के राइज लगिन पहला ठाव प्रथम स्थान देवे चाहिए। यानी ओकर प्रेम, ओकर शांति और मुक्ति के राइज ये धरती में आवेक लगिन विनती करे चाहिए। एकर मतलब ईश्वर के प्रेम के शासन, ओकर राइज चाहे अधिकार हमार जीवन और काम उपरे, हमार परिवार और समाज उपरे जारी रहे लगिन विनती करे चाहिए। जब हमरे अपन इच्छा, अपन स्वार्थ छोड़ के ईश्वर के इच्छा, ईश्वर के प्रेम और मुक्ति के डहर अनुसार चलीन, तब ओकर प्रेम के शासन हमार ऊपर चालेक शुरू हो करेल और स्वार्थ बुराई के शासन, शैतान के शासन हमार ऊपर से टूट जायल। ईश्वर के राज्य आवेक और ओकर इच्छा पूरा करे एक के है के हमरे विनती करेल कि आबा ईश्वर के नाम हमार मन और विचार द्वारा पवित्र कराल जाओ, जकर से कि हमरे अपन बोली वचन और व्यवहार में ओकर नाम के दुर्व्यवहार नहीं कराब। जब हमरे सोप कोनो ओकर नाम के महिमा लगिन कराब, तब ओकर राइज केर विस्तार होवेल। ओकर पाछे हमरे अपन रोजी रोटी लगिन विनती करेल, जकर से वो हमर मेहनत ऊपर आशीष दे के हमरे के अपन मेहनत के फल खाए देवो। सेकर से हमरे ईश्वर आबा के देखभाल ऊपर विश्वास और ओकर जतन ऊपर भरोसा प्रकट करेल। हमार रोजी रोटी कहले खाली खाए पिए नहीं बुझायल, मगर अच्छा तबीयत, शिक्षा, नौकरी, मानवाधिकार, सुरक्षा इत्यादि हों। हमार विनती प्रार्थना से ईश्वर के मान फिराव नहीं होवेल। हमार विनती प्रार्थना से हमरे ईश्वर के मान, सोच और इच्छा के बदली करे नहीं पारिल। विनती प्रार्थना द्वारा हमरे ईश्वर के इच्छा जाने परिल और हमार सोच विचार और इच्छा के उकर सोच विचार और इच्छा अनुसार बदली करे खोजिल, बदली करे पारिल। आज के सुसमाचार पाठ में यीशु के बताल जिद्दा मितर के नमूना सुन के ऐसा लगेल कि जिद्दा आदमी के कच कच से उकर मित्र के मन फिराव होला। यीशु के बताल नमूना के शिक्षा ये ना लगे। जेन आधा रात में रोटी मंगैया जिद्दा मित्र इस हताश नहीं होई के अपन अर्जी के नहीं है छोड़लाक। जो भी उकर मित्र शुरू में वो के कही रहे कि आधा रात कन मोके कच कच ना कर, वह नियर हमरे के विनती प्रार्थना में धीरज धरे का है और ईश्वर पर भरोसा कहियो नहीं छोड़े चाहिए। यीशु कहन कि अगर एक मित्र अपन दूसरा एक मित्र के दरकारी यानी 3 टू रोटी के मांग पूरा करे के ले आधा रती हो नींद से उठ के रोटी देवे के तकलीफ उठायल होले ईश्वर का लगिन अपन ठिन दिन रात अर्जी करैया मन के मदद नहीं करबाई। कारण कि विश्वासी मन के अर्जी सुनेक और वो मन के वरदान देवे के लगिन वो मित्र जे लेके तकलीफ उठाए पड़लाक से लेके ईश्वर के एक कोटू तकलीफ उठाए नहीं पड़ी, हमरे के मदद करे के लगिन। अगर एक आदमी अपन जिगरी दोस्त के आधा रात खान उठ के रोटी देवे के लगिन तकलीफ उठाए होले ईश्वर हमारा अर्जी के का लगे नहीं सुनबाई। ईश्वर के हमारा अर्जी विनती पूरा करे में कोनो तकलीफ उठाए नहीं पड़ेल। यीशु ये नमूना द्वारा आश्वासन देवेन कि हमार शुभ अर्जी विनती के जवाब मिलबे कर, यानी ईश्वर हमार विनती के जरूर सुनेन। मगर हमरे जे कोनो मांगिल और जे लेके मांगिल से लेके नहीं देवेन। ईश्वर एकला जानेन कि हमार लागिन का उचित है के का उचित ना लगे और कौन बेरा उचित चीज के देवे चाहिए। नमूना लगिन गेत्सेमनी बारी में यीशु के बिनती, लूकास के लिखल अनुसार अध्याय 22 वचन संख्या 42। उकर मुताबिक माँ ईश्वर उकर ऊपरे से दुख के कटोरा नी हटा लाए, मगर उके उकर से भी बेस ज्यादा बड़ वरदान के दिलाएं, जेके यीशु सीधा सीधी नहीं मांग रहा है। ईश्वर के आखिरी सांस तक दुख सहे कर क्रूस बोहे साहस और बल दिलाएं। इकर अलावा ओके जी उठान के महिमा के पुरस्कार होन दिलाएं। कभी कभी ईश्वर हमरे के अपन सोच के बाहरे के चीज होन देवेन, जे कि हमरे बिनती प्रार्थना में सोचे सोचे नी हो मांगिल। दुख सहे के शक्ति, मन के शांति इत्यादि वरदान के देवेन, जेके हमरे मन डायरेक्ट नी मांगिल। हमरे अपन और दूसरा मन के दरकारी लगिन सोबे बेरा अर्जी बिनती करेल। इकर मतलब ये ना लगे कि ईश्वर हमारा दरकारी मन के नी जानेन और ओके सोब खान सुनवाए पड़ेल। हमर अर्जी बिनती अपन मन इच्छा चीज दाबी करे लगिन नी करेल। यीशु अर्जी बिनती निवेदन प्रार्थना में मांगे खोजे और ठोकठोकाए के बारे कहें। वचन संख्या 9 में मांगे से हमरे ईश्वर के सामने अपन दया के उकर दया के भीख मांगिल, उकर टिन से शांति के खोजिल और बेर बेर उकर दूरा के ठोक ठोकाइल। इसन करे से उकर ऊपरे हमर विश्वास, भरोसा, निर्भरता और रिश्ता बढ़ेल और नम्रता से उकर ऊपरे निर्भर रहे के गुण दिसेल। यीशु सिखाइन की धीरज धर के बेर बेर ईश्वर टिन दुहाई बिनती करे का है। ये विश्वास है कि वो हमरे के प्यार करें, हमार देखभाल और उन्नति खोजें और हमरे के सबसे बढ़िया चीज देवे खोजें। फिर यीशु ईश्वर और ईश्वर आबा और दुनिया के आबा के बीच फर्क के बात के बताएं। यीशु ये बुझाए खोजें कि ईश्वर एक कठोर, निठुर और पापी मन ऊपर बदला ले जाइए ईश्वर ना लगाएं। अगर दुनिया के आबा मन अपन छुआ पुता मन के रोटी मांग ले फखना नहीं देवेन, चाहे मछली मांग ले सांप नहीं देवेन, चाहे अंडा मांग ले बिच्छी नहीं देवेन। वचन संख्या 11 से 13 में है। होले स्वर्गीय आबा जे दुनिया के आबा मन से कितना गुना बगरा दयालु और दुलारू है काई का लगिन अपन छुआ पुता मन के अर्जी बिनती नहीं सुनवाई। बिनती अपन मन पसंद के चीज पावे के सहज उपाय ना लगे, मगर ईश्वर ऊपर विश्वास और भरोसा बढ़ाए के डहारे के का हमरे अपन बिनती प्रार्थना में हो पूरा पूरी स्वार्थी होई के अपन मन पसंद के चीज एकला ईश्वर टिन से मांगिल की का हमरे दूसरा मन लगिन दुनिया के दरकारी लगिन और अपन बैरी मन लगिन हो सब खान बिनती करिल की। बिनती प्रार्थना करे खान जेनियर एक छुआ अपन आयो आबा मन ऊपरे सब कोनो लगिन निर्भर रहेल। वह नियर पूरा भरोसा के साथ हमरे ईश्वर के हाँ काइल हे आबा तोर हैं इच्छा पूरा हो। असल में हमार बिनती प्रार्थना से ईश्वर के मन फिराव नहीं होवेल, उल्टा हमर मन फिराव होवे पारेल। बिनती प्रार्थना में हमरे अपन अशांति, समस्या और नी बुझे के सवाल मन लगिन ईश्वर के जवाब खोजिल, अपन जवाब नहीं। सेकर से यीशु आज के सुसमाचार के आखिरी बटे कहन कि अगर तोहरे मन अपन छुआ पुता मन के साहाଯ୍य बेस चीज देवल तो तोहर स्वर्गीय आबा मंगैया मन के कहाँ लगिन पवित्र आत्मा नी देवी। वचन संख्या 13। इकर से मालूम पड़ेल कि बिनती प्रार्थना के मुख्य फल है के पवित्र आत्मा के वरदान। ये वरदान हमारे लगिन एकदम जरूरी है, दरकार है। ये लगिन कि पवित्र आत्मा हमरे के ईश्वर के इच्छा जाने, ग्रहण करे और पालन करे के लिए बुद्धि, ज्ञान, इंजोत और शक्ति देवेल। विशेष करके जब ईश्वर के इच्छा हमारी इच्छा के विरुद्ध जाए। बेनती हे अब्बा पिता, रावरे के नाम हमार सोच विचार, बातचीत, काम उदाम और चाल व्यवहार में पवित्र करल जाओ। रावरे के प्रेम, शांति, न्याय और सच्चाई के समाज धरती में आवो। रावरे के राइज, रावरे के अधिकार और महिमा अनंत काल तक बनले रहो। आमेन।